राम राम भाई सारा ने, मेरे एक और नए व्लॉग में थारो स्वागत है। उम्मीद है थम सारा ठीक होगा और मैं भी ठीक हूँ। और भाई आज का व्लॉग की शुरुआत मक्का के साथ। तो भाई दो तीन मक्का ये बच गई थी जो परस्यूं भूंद के दी थी उनमें तै। तो बालक न्यू बोल्या, "मम्मी स्कूल में तै आके खावांगा, इतने तो ये जमाए दाना इनका जमाए भूस्या भूस्या सा हो जाएंगे, अलसान सा लाग्या। तो हमने आज सवेरे इब्बे भूंद के द्यो, तो हमी नहावां पाछे गा, पहली मक्का खावांगा।" तो फिर भाई मैं भी न्यू सोची ले, ठीक है, खराब होंगा तो बालकां ने दे द्यां। हाँ, तो मैं ये मक्का भूंदण लाग गी थी और इब अणकै यो नींबू ल्याई हूँ भाई, तो नींबू और नमक लगा के अणने बालकां ने दे द्यांगा। तो भाई ये सब पहली खा लेंगा, नहाया कोनी है इब्बे, तो नहाणे पाछे खाणो कोन खांगा भाई, पूरी दूंगी तो मैं दी तो अणने फिर आधी आधी करके। तो भाई नींबू और नमक अणकै लगा के और बालकां ने देवां, बड़े चाह तै खाएं भाई म्हारे बालक तो मक्का ने। और हमी उस तरह ही ल्याया करां भाई, बिना भुंदाएड़ी, और किलो के हिसाब तै लियावें और फिर ये घरां भूंद दिया करां हमी। और ये वेट करदा हांडे हैं भाई, नहावांगा पाछे एक। तो मैं अणकै नींबू काट लियो थो लगाण खातर और इनका बीज काढ लिया भाई पहली। फिर अणकै देखो भैया आधी आधी दे दी थी, ये बड्डी बड्डी बहुत ज़्यादा थी भाई, ये अणनै पूरी पूरी दे दूँ तो फिर ये रोटी कोन खा के जा, न्यू कहंगा ना पेट भर गयो, रोटी कोन खावां। तो अणनै थोड़ी थोड़ी ऊपर ऊपर तै थोड़ी छोटी काट दी थी, जो कोई पापा ने दे द्यांगा या दादी खा लेगी। तो ये तीनवां की, तीन ए बच रही थी, तो ये अणनै तीनवां कै लगा दियो थो मैं नमक और नींबू, और इब ये खा लेंगा। फिर ये नहाई धोई करेंगा, इतने मैं अणकी भाई रोटी की तैयारी कर दूँगी, खाणो बना दूँगी। तो सारा ने ये नमक लगा के तीनों जणा ने, तीनों भाइयां ने दे दी हैं। और ये देखो भाई, ये बैठ के सोफा के ऊपर आराम तै करण लाग रहा है एंजॉय। और मैं करूँगी भाई रोटी सब्जी की तैयारी अणकी, जितने ये नहा लेंगा। तो भाई काल तो दाल थोड़ी सी दले गई, किमे तो दूध को टाइम हो रह्यो थो, किमे दलियो चढ़ाणो थो मन्ने, तो उस खातर थोड़ी दली थी। और इब आज दलूंगी। तो ये इतना चना संवार के गेर लिया है और ये देख लो भाई, संवारण लाग रही हूँ। तो आज दाल दल के और दाल ने संवार के फिर बेसन बनाऊंगी। तो आज बने या ना बने वो तो कोई तसल्ली कोनी, बाकी दाल तो आज इब दल लूँगी। इब चाकी चलाऊँ हूँ, लाइट है तो इब चाकी चलाए दूँ हूँ। देखो भाई, चाकी चाल गई है, इब दाल दल लूँ हूँ। और दादी काढण लाग रही है भाई ठाणा में बारी। ये देखो भाई, घास फूस तो ले आई है। देखो यो घास आड़े सारो ढक दियो है पे भाई, मोती नाच नाच के ऊपर और खराब कर दे है, तो इसने ढक द्यां हामी। और काट्या करां हाँ लेट छानी, तो आपने बेरो है 4-5 बजे सी काट्या करूँ, तो इतना खराब कर दे वो तो फिर डांगर खा कोनी। और देखो भाई, दाल होगी है शुरू बननी। और मैं ये सेती सेती संवार संवार के गेरी जाऊंगी एम भाई, ये नहीं तो तावड़ा है पिस जांगा। तो भैया देखो, इतनी दाल दले गई है, इतना सा चना बच रहा है। और भाई इतना ही संवारे गया कोनी, बैठे रह गए इतनी देर, दुखन लागी कमर। तो मूंग पाछे देखांगा, पीसने तो करनो पड़ेगो आज। तो भाई उड़े कट्टो कढ़ा को राख्यो पीसने को, गोदाम में है, तो उड़े तो वो काढ़ेंगा जिद पीसनो करूँगी, चून पीसूँगी, जिद मूंगा की दाल दल ल्यांगा। तो इब लग तो कोनी, बैठे रह गए भी। और वैसे भी देखो, रोटियां टाइम होने हो रह्यो है और भीतर को किमे काम कोन करे ही, ना घी काढ़्यो है, ना झाड़ू काढ़ी है। तो भाई कपड़ा की मशीन भी को लगाई है। तो बस आज तो चना की दाल दाल दलांगा, दिन में टाइम लागे तो इसने संवार के और शाम ने फिर चून पीस ल्यांगा। तो इब तो यो काम करूँगी। और दादी आपको सारो काम रेडी कर दियो है। ये देखो भाई, ठाण ठूण संवार के सूना। तो ये देखो भाई, दाल भी मन्ने लगभग सारी इधर छान दी है और छान के आई बच री है ने, और फिर इन छाछ तै फटक के जो ऊपर ऊपर को इसको बोदल है, यो तार दूंगी। दाल हो जाएगी साफ, बेसन बनान जोगी हो जाएगी फिर। तो भाई लगातार बैठे रहे कोन जा, दर्द होने लग जा है। एक जोटे बैठ के पहली छांट्या, फिर बीच में खड़ी होके हांड फिर आई और इब ने छान दी। हाँ, फिर इन फटकूंगी पाछे, पहली के बेरो रोटी बनानी पड़ जा। पापा भी किने जा रहा था, आ गया, और दादी भी आपको सारो काम कर दियो, शायद नहान लग गया। तो छान के और रोटी बनाऊंगी पहली। तो भाई यो इतनो आटो लिकड़्यो है दाल में, और यो गेर द्यांगा इबे इस दलिया रे में, गा के दलिये में चढ़ा देगी दादी। ये दलिये ही राखी बैठी थी पीस के। और यो आटो पीस राख्यो है भाई, पाडी ने और बाछी ने मिलाण ने। और या देखो भाई, दाल इतनी होगी है और टाइम होयो है इबे 9:45। तो मैं इबे फटक ए द्यूँ हूँ, रोटी फेर ए बनाऊंगा। इब तो 5-10 मिनट को काम है। तो भाई मन्नै आड़ै यार दाल फटक फटक के और जो आगे को बोडल है यो इसमें घाल दियो थो टोकरी में। और इस झारणे में भाई दाल सारी थी और सुआर सुआर के बढ़िया कर करके घालूँ थी तांसले में। तो भाई फिर मैं लेके तांसलो और दाल को बढ़िया आगी थी भीतर। तो भाई यो देखो, 10 बज गया है और मेरे घर की हालत देखो। बालकां ने तैयार कर दी, बाहर प्लाट में गई थी, किम्मे काम भी कर्यो कोनी है। या देखो भाई हालत, मशीन पड़ी है बिलोने में। यो एक टिफिन भूल गयो आज, यही बात मैं पहली कोन जाया करूँ, आज बेरा ना किन्ने चली गई थी, यो टिफिन भूल गयो एक जनो तो। और ये देखो सारो सांग खिंड्यो पड़्यो है, इब रोटी बना के फेर जचाणो पड़ेगो, क्योंकि रोटियां को टाइम हो गयो है। और टाइम भी आप देख सको हो, 10 बज के 5 मिनट होगी हैं। तो झाड़ू के लाग गई तो रोटियां लेट होंगी, तो पहली रोटी बना दूंगी। और भाई आपने न्यू लागदो होगो कि इतनो घर किस तरह खिंड जा है, न्यू रोज साफ सफाई करा तो भी। तो भाई तीन बालक, ऊपर ते इतनो डांगरां को भी, दूध धार को काम भी, और फिर भी 2-3 दिन हो गया भाई, काम थोड़ो सो कम बने है, मतलब खड़ी खड़ी न्यू ही सरकाणो ही पड़े है और काम बनने में कोन बने, तो न्यू ही खिंड जा है। और बालक भी तीन रह गया तो ज्यादा होए जा है। एक होवे वो बालक इतनो कर दे है तो दो, और फिर दो ये जो जोड़ला है ना छोटनिया, ये तो इतना अड़बादी हैं भाई, ये तो दो हैं, चारां के बराबर हैं। और वो बडोड़ो तो कोनी करे इतनी, ये हैं छोटनी अड़बादी, ये सारो किमी खिंडावे हैं। तो भाई पिटाई करे तब के फायदो है, ज्यादा पिटाई ते पिटे उकड़ा बन जाएगा फिर बालक। करें ही भाई अड़बादी, 1-2 साल और कर लेंगा। तो भाई मैं नहा धो के आ गई हूँ और सारो काम कंप्लीट कर्यो है। कर्यो है के नाको लगाए है। टाइम देखो भाई एक बार, 1 बज के 10 मिनट हो गयो है टाइम, और मुश्किल ते नाको लगाए है काम को। और इब नहा के आई हूँ और इब खाऊंगी रोटी। ये देखो भाई टमाटर की मिर्च बनाई है मैंने आज, ठंडी ठंडी लासी और रोटी। इब खाऊंगी रोटी, फिर देखांगा भाई के काम करां, आराम करां, इतना बालक आ जाएगा, फिर के करण दें के नहीं। तो भाई टाइम हो गयो है 3:45 और ये देखो भाई काम करे हैं, बिखरा राख्यो सारो सामान। और एक को सोरो को गयो हो तो यो बैट बॉल लेके लाग गयो क्रिकेटर। सारा दिन काम कर्यो, बैट बॉल हाथ में, काम कर्यो, बैट बॉल हाथ में। और दादी कर्यो है चा को वेट। Our new कह कि फेर हाथ लगा राख्यो थो मैं कमर के, न्यू कह फेरूं दिखा क्या है कि आज मुझको ना। और ये देखो भाई चा रख राखी है, चा उबल गई है तो मैं ल्याऊंगी इब दूध। दूध गेर दियो है भाई चा में। तो भाई टाइम हो गयो है 6:30 और मैं काढ़ ल्याई हूँ दूध। और भाई बेरो ने तो काल सारो काम फिर तै कर दियो, काल किमे आराम लागे थो तो जिद। और आज फिर तै मतलब दोपहरी पाछे पाछे दर्द फिर तै ज्यादा हो रह्यो है भाई। बेरो ने क्या तो हो गयो, क्योंकि काल सारा काम मैं ही करया, बाल्टी भी लेगी ऊपर, छानी भी काटी, चाट को तांसलो भी अपना आप गेर्यो, और आज सवेरे भी गेर्यो और ईब भी गेर्यो, और दूध ल्याई हूँ काढ़ के। तो भाई बेरो ने दर्द क्यूकर ठीक हो गयो। और देखो भाई दूध काढ़ ल्याई हूँ, और भाई सब्जी रोटी और किमे कोन बनाए है, बस भाई बर्तन बार्तन सारा धो दिया। और दूध काढ़ ल्याई, मतलब डांगरां को सारो काम बण गयो। इब रह्यो है भीतर को रोटी सब्जी और फिर खाणी और बर्तन साफ करना, और लगभग सारो काम बण गयो है। तो भाई ये देखो, बालकां छोल दिया है आलू। मैंने कही थी भाई आलू की सब्जी बनाऊंगी, और आलू कुण छोलै भाई, मेरी तो हिम्मत कोनी, मैं न्यू ही बड़बड़ाऊं थी। और बालक प्याज छोल लिया एक जणो, एक जणो आलू छोल लिया, और तो काटना शुरू कर दिया बिना धोए। और उन छोटनिया लहसुन छोल दियो, वो कड़ै बेटा नितिन लहसुन छोलै थो, कड़ै धर आयो लहसुन की प्लेट? ए, वा तो उड़ै पड़ी है खाट पे, ल्या मैं ल्याऊं। ये देखो भाई, नितिन ने लहसुन छोल दियो और ये प्याज, आलू ये तीन और सौरव ने मिलके छोल्या है, और यो प्याज और लहसुन छोल्या है नितिन। देखो भाई, म्हारी दादी ल्याई है कुंदरो। और यो देखो भाई, कितनो काचो काचो बढ़िया है। न्यू बोली सवेरे क्यां की सब्जी बनाओगी, तो सवेरे ल्या के दूं, फिर तोड़े तो वार हो जा, तो मैं तो ईबे ल्या दूंगी। तो ये देखो भाई, कुंदरो ल्याई है, ईबे सुंवार के छोड़ दूंगी, तो सवेरे कोई बना लेंगा कि मैं क्यां की सब्जी बनाऊं, वो तो सवेरे देखांगा। तो भाई मैं सब्जी तो छोंक आई हूँ और ईब छाणू हूँ मैं आटो। और ये देखो भाई सीटर, इस कमर दर्द ने मेरी हर काम करण की जगह पे सीटर रखवा दियो। एक रख दियो दूध काढ़ूं उड़ै और एक रख दियो आड़ै जड़ै आटो छाणू हूँ। ये रसोई तो अलग रसोई है भाई, आटो छाणन, आटे की और फ्रिज की, चीनी की, ये चीज बहुत सारी। ये देखो रसोई की इसमें है, रसोई थोड़ी छोटी है भाई, वा चूल्हे की है तो वा थोड़ी छोटी है। और रसोई में सारो खड़्यो खड़्यो काम है भाई, तो उड़ै सीटर की जरूरत कोनी। और बाकी बेड पे, खाट पे, सोफा पे बैठा हाँ, तो और किमें भी काम इसो एक्स्ट्रा करनो पड़े है, तो भाई उड़ै मन्ने सीटर लेके बैठनो पड़े है दर्द। और काल मेरे इतनो आराम थो कि न्यू लागे थो दर्द तो ठीक हो गयो, इतनी मतलब फ्री फ्री सी न्यू लागू थी, वरना कितना दिन में दर्द ठीक होयो है। और आज यो दर्द फेर ते बढ़ रह्यो है भाई, बेरो ने के दिक्कत होगी। काल काम सारा मन्ने करया, उस वजह तो हुई या भाई मैं ज्यादा ए न्यू फ्री सी होगी भाई, बस तेरे तो दर्द ठीक होए गयो। के बेरो के वजह ते है, देखांगा भाई सुबह और ठीक होवेगो कोनी, के होगो, जो होगा देखा जाएगा। भाई ये देखो, आलू मेथी की सब्जी होगी है बन के तैयार, और आटो भी लगा लियो है। इब बनावांगा रोटी। टाइम हो गयो है रात का 10, ये देखो, और मैं ईब संवारूंगी कुंदरो। ये देखो भाई, तो भाई आज गर्मी बहुत ज़्यादा है, तो अड़ बैठ के संवारनो पड़ो सवेरे खातर, सवेरे हो जावां लेट।